मनेंद्रगढ़ म स्वास्थ्य अधिकारी मन ह स्वास्थ्य केंद्र के करिन हावे औचक निरीक्षण। टीबी समेत दूसर बीमारी के इलाज बर व्यवस्था बनाए के दीन हावे दिशा निर्देश। मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के खड़गवां विकासखंड के ब्लॉक में मुख्य चिकित्सा और स्वास्थ्य अधिकारी डॉक्टर अविनाश खरे ह प्राथमिक स्वास्थ्य केंद्र में आज आकस्मिक निरीक्षण करे बर पहुंचिन। ये मौका में जिला कार्यक्रम प्रबंधक डॉक्टर पुष्पेंद्र सोनी और खंड चिकित्सा अधिकारी सहित स्वास्थ्य विभाग के अधिकारी मन भी मौजूद रहिन हे। अपन दौरा के मौका में जिला अधिकारी अविनाश खरे ह फुनगा स्थित आयुष्मान आरोग्य मंदिर के साथ में खड़गवां म संचालित सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के भी आकस्मिक निरीक्षण करिन। ए दौरान अस्पताल के सभी स्टाफ और स्वास्थ्य कर्मचारी मन ला इलाज संबंधी सुविधा के बारे में जो भी कमी हे, ओला दुरुस्त करे के निर्देश दीन हे। संग संग आयुष्मान आरोग्य मंदिर में प्रसव कराए के सुविधा भी उपलब्ध कराए बर किहिन। उहें, गर्भवती महिला मन के नियमित जांच, सभी प्रकार के टीकाकरण के संबंध में भी निर्देश जारी करिन और आयुष्मान वय वंदन योजना के अंतर्गत सभी हितग्राही मन के कार्ड बनाए के बारे में भी निर्देश जारी करिन हे। एखर अलावा 100 दिन के निश्चित निरामय के अंतर्गत टीबी के मरीज मन के इलाज के सुविधा भी यहाँ उपलब्ध कराए बर डॉक्टर डहार ले कहे गे हे। स्वास्थ्य कर्मचारी मन के काम में अनुपस्थिति के ऊपर भी नाराजगी जतावत किहिन कि जो भी कर्मचारी ड्यूटी में समय के साथ उपलब्ध नहीं होही, ओकर खिलाफ कार्रवाई करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।